मैं खेत डहर जात हंव, 3-4 दिन होगे बीजा छींचे। खेत कोती, जल्दी जल्दी कर ले तू काम होता ना। चल यार, खेतों डहर जाना हे। भौजी, ए भौजी, ए, ढंग से बात कर, बतला दे, ठीक नहीं होही। उंगली मत दिखा, समझे? काय कर लेबे, काय कर लेबे? ए साल तो फसल हा आन साल ले डबल होही, तइसे लगत हे। अरे नहीं रे ढोल ढोल, अइसना बात नहीं करे बड़े भाई ना। तैं का काबू में रखे? अरे हम काबू में रखेंगे, पूरा सेना भर के सियान ला बुला लेना का। जा तो ढोल ढोल बुला के लाबे। हाँ। लाबे। नमस्कार, ढोल ढोल भैया। अरे जय राम, जय राम। जय राम भैया, जय राम। ये काय बात हे जी? तोरे च नंग आ रहे हैं। काय बात? अरे तोरे बर नाव लेके पंचायती जुरे हे एक ठन काम से, लड़ाई झगड़ा होय हे का? पंचायती जुरे हे? हाँ। सरपंच आ गे हे? हाँ। अउ गांव के छोटे बड़े किसान मन तक आ गे हे? सब आ गे हे, तोरे जरूरत हे, तोही के बलाए हे, तोरे च नंग आए हम। त सुन ना। हाँ। नहीं हे कहि देबे ना, मैं तोला। तो मैं झूठ नहीं बोला। अरे, आधा पाव पिया दूं, घर में नहीं हे कहि देबे ना जी। उसना नहीं बना, रिश्वत उश्वत हर भाई, बाद में बनही पंचायती के कार्य पर। अरे, त जाए लगही। जाए तो पड़ही, तो भी ना पंचायती अधूरा हे। ओहो। जा। सब कोई आ गे गाँव के? हाँ, सब आ रहे हैं। अच्छा, मतलब मोरे स्वागत करे बर बचे हे। हाँ। स्वागत करबो का? हाँ, हाँ। ले चल रे भाई, चल। ये देखा, बुलाए ला भेजे हे, दे आगे भाई। राम राम, सरपंच जी, गुलगुल हे राम। अरे, पिचकाट राम, ए, डाउंडे सर। राम। बैठ, बैठ, बैठ। हाँ, हाँ। और सीधा बैठना जी। हाँ? सीधा बैठना। सीधा नहीं बैठे, का तिरछा बैठे हो जी? अरे तो ये चार सियान मन कैसे बैठे भाई, पालकी मोर के बैठे हे, उसने आदमी असन सुघर बैठ जा जी तहूँ। पालकी मोर के बैठे कहा था? तो नहीं, उकरू कहा था। पालकी मोर के बैठे बर मोला थोड़ा अड़चन हे जी। काय अड़चन हे जी? इनका कोई अड़चन नहीं हे, तो तोही बस का अड़चन हे का जी? त का मोर शरीर के बात ला एक ठन ला बताओ जी। हाँ, तो कैसे नहीं बताबे जी? अरे दादा, मोर पालकी मोर के बैठे बर अड़चन हे भाई, अड़चन हे। ठीक हे, तोर अड़चन ला बता जी, तेका जानथन हमन। त अतिक झन चार समाज में मोर अड़चन ला बताओ जी। तो काय हो जाही जी? वो का हे सरपंच जी? हाँ, हाँ। पाछू डहान दू ठन अब्बड़ बड़ अगिया घाव हो। हाँ, हाँ। वो पुलुल, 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 पुलुल करत हे। हाँ। पालकी मोर के बैठूं, पट ले फूटी तुहर मुंह कान में होई कि नहीं होई? नहीं, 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 कि तो बैठ जा। नहीं, नहीं, हाँ, नहीं, नहीं। भाई, उकरू नहीं, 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 भाई। इसने बैठे रहो, इसने। उसने ठीक हंसता है का? उकरू बैठे रहो। उसने बैठे रहो। हाँ, ले काबर बुलाए हो? अब भाई, आप तुमन हमन का बलाए के हम तुमन ला जी। ए, घूर घूर के मत देख। अरे सीधा रहो ना रे। ढंग से बात, मोटा, वो उधर देख, मोटा हला का देखथस? छोटे भाई, ये छोटे कस रहे का? ए, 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 देखा। मोटा हला का देखथस जी? काय मोटा हला काबर देखथस जी? अरे यार, तुमन के ये समझ नहीं आए। चार सियान का तुम बला लिया, ये तुमन नौटंकी करा सुना गा। ये वो साला तो भाई कर तुम मीटिंग करे तो कोई मन इज्जते नहीं करत हे, न सियान के, न सरपंच के, न पंच के। चला, चला भाई, चला मीटिंग कर। सबके हाथ पाँव जोड़त हंव। हाँ। एकर निर्णय ला बना देवा। निर्णय ला बनाए बर आए हन जी, हमन कोई नाश्ता करे नहीं आए, पर भाई तुमन बड़ी बैठा। सरपंच साहब, हाँ, हाँ। निर्णय ला कर देवा। अरे हम निर्णय करे चाहे हन जी, पर तुमन कोनो के दुनों भाई चार सियान के कोई तुम इज्जते नहीं करत हे, तो का हमन निर्णय करब जी? अरे गलती एकरे हे जी। हाँ, तो फेर, वो फेर तो शुरू हो गया। गलती का बात ऐसे हे। बैठ के बोलो, बैठ के बोलो। बैठ के लेवा। बैठक में बैठ के। बैठ तहूँ ढोल ढोल। बैठ तहूँ। ए, ढोल ढोल। ए, ढोल ढोल, सीधा रहता है। सरपंच साहब। हाँ, बता बच्चा। मोर खेत में डबडबा पानी भर रही। हाँ। मोर धान ह डूब गए रही। ऐसे करना। ए! रुक, डबडबा पानी भरे हे ना खेत में, मछरी बो देना जी, डबल फायदा रही। धन हे रे तोर कहानी, 14 प्रकार के बतियाए बर। अरे पानी भरे त मछरी बो दे, नहीं, डबल पैसा मिली। हाँ, मछरी लगत हे खेत में। ढोल ढोल, ओए। त हमला अइसने अंठेरी सुनवाए बर ते आएच का जी? नहीं, ते गांव के मुखिया हे जी। हाँ, तो हम ही करते हाँ, सरपंच साहब, बात ये हे। हाँ। वो मोर खेत के पानी ला नहीं झोंकव कहिथे। अच्छा, सुन पहली, ये मैं दुनों झिन से पूछत हंव, तोर धान ह कै दिन के हो गए हे जी? मोर धान के हे 11 दिन के हो गए। 11 दिन के हो गया ना? हाँ। डबडबाए पानी भरे हे। हाँ। तोर ढोल ढोल? मोर धान हे वही लगभग वही 2-4 दिन हो गए होही। हाँ, हाँ, वो पीकी फूटत हे, निकलत हे। अच्छा, अच्छा, निकलत हे। पीकी, हाँ, फूटत हे। निकलत हे। तो ना गा, तुम दोनों भाई आ, हाँ। दोनों बढ़िया खेती कर। लोन साले बिदरा हे, भाई नो हे। अरे चुप ना रे, ढोल ढोल। ये लेन ता। सरपंच साहब बनाए हे, ओकरो गोठ ला सुनबे। सुनत तो हन का? हाँ, लड़े लड़े देखत हस। एक तो तैं भर दिए डब डब ले, एहू एक ठो गलत हे, सुनबे बात का। अब ओकर बाद ओकर धान अभी 2-3 दिन होए हे चुपचुपाए। हाँ, हाँ। हाँ, तो ठीक हे, अइसे बनावन भाई कि थोड़ा कम तैं फोर ले, अउ ओकरो तो अउ ढोल ढोल तोरो अउ नीचे मुही होही जी। वो बुधारू के वो फोर, मोर में फोर, मोर धान फोरन नहीं देव, तोर पानी नहीं झोंको कहत जी। अरे अभी रबी फसल के झोंकथे जी, बरसात के ला भले से नहीं झोंके अस करा एक पइत बिगड़े झन कहिके, पर रबी फसल में तो धान का जगाना हे भाई, कइसे नहीं झोंकही जी? वो मैं नहीं फोरन देव। ये मोर भाई नो हे, सात जनम के दुश्मन हे, कइसे लागथे? तो दोनों झन हो जावा तो फिर टंगली के ले लावा, ये सब कर लेवा, काट का पटका। अरे मैं टंगली धर के आए रहितेंव जी। हाँ। वो धार भोथरा गे हे ना, अच्छा। ओला टें बर दे हंव। तो एक काम कर ना, सूते रहिहा तो आधा रात के सिलौटी पटक देबे छाती में। बने के हे। हाँ। मैं अइसे कहथंव सरपंच साहब, अरे एक दूसर के पानी ला एक दूसर नहीं झोंकही, तब कहाँ ले खेती बाड़ी करे सकही नहीं, नहीं, किसान मन? कहना तोर सही हे जी, सही बात हे, वही हे नियम हे किसान के, एक दूसरे के ला झोंकही। सुन ना भैया, मैं कहत हंव, हाँ। थोड़कन पानी का ओकर निकाले दे अउ थोड़कन पानी के का झोंके दे। हाँ, ओकरो धान बाँच जाए, अउ एकरो फसल, मतलब एकरो धान खराब नहीं होए। बिल्कुल, बिल्कुल। इनकर दोनों जी के मैटर बन जाए। अउ चार झन सियान मन ला पूछ ले भाई, सियान उआन मन ला पूछ ले। सियान, कइसे करी गा? ही तो एक ठो रास्ता दिखत हे भाई, आप मन बतावा। हैं? भाई, तभे चलही। तभे नहीं बनही गा। हाँ, तभे बनही। अरे, इन दोनों भाई न्याय के देहे तो बनाओ गा। हाँ, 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 वही बात हे। न्याय का। ना, जब ले बहुरिया गाँव गए, तब ले ये ना, डेली के पी पी के, पी पी के बौरा गए। हमर पैसा पियत हे, तोर बाप के नहीं पियत। हाँ, तोर बाप, तोर बाप, तोर बाप, तोर बाप मरता रहेगा। केस आय ना। तो फिर कइसे कहत हे? तभे तो कहत हंव। डौकी के मरिया का गोठिया हे जी? फिर भाई डौकी उकी के नाम ला मत ले। महिला वहिला बात का झन लावा जी, एला। ले, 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 है ना? पंचायती में सब बात का छोड़ा। छोड़ा। बहु मानही अउ डौकी वौकी के कहत। सरपंच भैया का कहत हे, तेका सुनाओ। सुनो। तो मानिहा तो। मानिहा तो हमन कहत हन, नहीं तो फिर अब तुमन निपटिहा भाई कोर्ट कचहरी में। बताओ ना जी। माने के लायक बात रहे तो मान जाबो, नहीं माने के लायक रहे थोड़ी मान हाँ, नहीं माने। अरे, अपन नुकसान ला कोन सही भाई? नहीं, कोनो नहीं सहाय। बतान बात कर रहा था, महूँ बतात हंव। अब दोनों भाई आ, एके बंटवारा जमीन हे, एके दाई ददा के बेटा आ। नहीं, अलग जी, अलग हे, अलग बाप के साले अब ले ना, ओकर ते बात में कुछ करत नहीं होला, तुमन कोन काकर बड़े अब एकर सेती सहत हंव, नहीं तो तोला का बताओं मैं। ले, तो कइसे करना हे? तो ठीक हे, तो हम ये चाकर फोरत रहे, मैं देखत रहे मुही ला, तो ये तोरो गलत हे। अरे, मुही आतरी मोट के फोर देतिस। हाँ। आहा! या, ये साले कोई नहा ना ले। पानी पौरी, उसने फोरही जी मुही ला। नहीं फोरा, नहीं फोरा। खाली होत हे, मुही ला बांध दे हो का? त डब डब ले मोर में भरही नहीं। सुन ना, ते बड़े यार, तैं ह समझ। हाँ। छोटे मन थोड़ा ना रहिथे गा हेकरहा। हाँ। सबे घर के बात हे। ओकर दाई ददा के लाड प्यार ज्यादा हो जाए रहिथे। हाँ, हाँ। तो सुन ना, तैं थोड़ा फोर ले, थोड़े फोर ले। अरे 4 घंटा के अटवइया 8 घंटा म अटाही, अतके होही। अब तोरा 12-15 दिन हो गए। अब ओकर अभी चू चू हाथ कले परसों के छींचे ना ढोल ढोल। हाँ। तो वो देख छोड़े फोरही तो बन जाए, तो नीचे फोर देबे बुधारू के मा। बिल्कुल छिनी अंगरू असन फोरही। तो का वो एक महीना ले का वो शंकर जी के जटा म रितोय अस करबे जी? तो धीरे धीरे खींचही नहीं जी, पानी ढुलही तहन धीरे धीरे रद्दा बना ली। अरे तो इतकी मोटा में कैसे बनही ढोल ढोल? देखे तो जांग भर भरे हे जी। ले दू बीता फोर दिही। ले नियम के तहत जतका ओतका वो फोरही, ज्यादा नहीं फोरे, मानबे कि नहीं तेका बता। कोन ला किथस? बोला। ले ला। चल, अब तुहर नियते लगे हे ना, हाँ। नहीं भाई, हाँ, हाँ, अब चार झन कहत हो। हाँ। चल, मान्य हे। मान लिए ना? मान्य हे। लड़ाई झगड़ा थोड़ी होहा। समय देख के हो भी जाबो, ऐसे कोई बात नहीं है। हाँ। ए, जब ले यज्ञ होथे, तब ले दाई ददा ल घर ले निकाल दे हे, उहे रहा कहिके, उहाँ ए, देख, देख, घरोधी बात ले मत बोल। दाई अउ ददा ल कहाँ हुआ? राखिया कत रहे के दाई ददा ल ते राखिया कहीं नहीं। हाँ। ओकर बाद दाई ददा ल निकाल दे, यज्ञ होथे, उहाँ भंडारा चला जावा, जिहाँ खा के। अब वो यज्ञ खतम हो जाही तेकर बाद। अरे ददा, वो भगवान के प्रसाद हे, वो तरनतार होही। समझ गेस? एकर कारण जाव उहचे खाहू पीहू के अउ सुनहू। तो खवाए बर ऐसे ऐसे होथे दाई ददा ला। तोर होथे। अउ मैं तो राखिया के काबर नहीं दे मोला दाई ददा ला। ज्यादा बात मत कर, जो बात हे तेला कर। हाँ। वैसे जेन कहेन तेमा मान्य हे। मान्य हे। है ना? धोन। हाँ। एहू बड़े भाई गा तोर बाप की तरह हे, उठ ले, पैर छू ले भैया, ले ठीक हे, गलती हो गे। अउ तहूँ बड़े हस भाई, छोटे भाई हे कहिके ओका माफ कर दे, अउ अइसना लड़ाई झगड़ा मत कर। ले। देख भाई, मैं पाँव परे बर परहूँ। हाँ। एकर बर नहीं परहूँ। जी। मैं तुम्हर भले परहूँ। ये साले भाई नोहे, जनम के दुश्मन हे। भाई, तो हम एकर परे ल कहथन जी, हमला परवाना हे तो कोनो दिन परवा लेबो। ले पर कही ये बात ला बना लेवा जी, तो हम अंगना ला खड़ानी कर ले। हाँ, है कि नहीं, तो झगड़ा झांझी हे, कंप्लीट हो जाए। ले भाई, ले चल, ठीक। चला, चला तो फिर। ले। ये बड़े, नहीं, नहीं, पहले एकर, हमर जरूरी नहीं हे भाई। ये बड़े भाई हे तो ले भाई, ये नहीं लगे, नहीं। नहीं, नहीं, वो हागे ल खूंद डारिस, मैं नहीं परों, बदबू करत हे। अलग से भले हाथ वाथ में पर लेते। अरे तो बस्सात हे ना, बस बदबू तुम्हाला नहीं सुनात हे जी। अरे हमला अरे बस्सात हे, गोड़ हाथ हे। अरे खेत खार के तो ये ले भाई, हम नीचे ढालना पर के ऊपर हे पर। अरे ठीक हे, तो जैसे मर्जी तैसे कर। अउ हाँ। मान तो जा। अब आज के बाद लड़ाई उड़ाई मत हो। हाँ। एला बोलवा ना। हाँ, हाँ, वही कहवा। अउ चारबाज के डौकी ल समझा दूँ। कचरा मुरेठा, मुरेठा, मुरेठा कचरा ले। बहारे बटोरे बर जांगर नहीं चले डौकी ले दोस्त। हमर बाई गाँव गे हे जी, हमर दुआर ल बहरन चाहे मत बहरन। हाँ, तो वही तो गड़बड़ हे ना डोलो। तैं काहे दू तीन महीना उहल भेजे रहथस जी? आए आके सुघर रहे कर ना। किथों गा? हाँ। अब पी खा के आथों ते थोड़ा कुछ खेल देथों, भगा जाथे भाई। अरे यार, फिर लाए बर जाथों। गलती तो तोर हे यार, ढोलढोल, ये पीना खाना के तैं कब बंद करबे भाई? नहीं होवय, मर्द हूँ ना। अच्छा। मर्द हूँ गा, मर्द हूँ। अच्छा, मर्द मन पीथे। तो का कोई ये मतलब पियत देखे इसका, वो उल्टा मत बोले करते हैं। बात के लाइन में उल्टा सीधा बात मत करे कर। एक आध राजू भैया का ले, बात है? तब सरपंच साहब, अब तो मीटिंग पी, अपन पूंजी पी, हाँ, कुछ कर, हम नहीं और झगड़ा लड़ाई मत हो। नहीं होना। एक बात बोला हुआ। हाँ, बोल। हाँ। ये दारू पी के आवत हे। हाँ। एक 5000 जुर्माना एकर। हाँ। अउ 2000 एकर। हमार पंचायत के का हो, हम आए जगह काम करके, हाँ। लावा अभी का नहीं। हाँ। अउ ओकर पान प्रसाद खाओ। बोल जी, का कहा के सियान मन? ला, पहली कहवा ना जी। का कहा के सियान मन? ऐसे में मान मान्यता हे, मोला सब बात ह ठीक हे, लेकिन मान्यता वो हर रखिता। ढोलढोल, तैं मान्य हस के नहीं? तोर बड़े भाई मानत हे। काला काबर? तो वो 5000 जुर्माना, ओला 2000। दारू पिए तेकर से। दारू पी के तैं गारी गिल्ला दे, चुल्लर करे तेकर से। पाँच? 5000। दे ल लगही? हाँ, दे ल लगही। वो भी अभी। अभी? अभी। ये ना फसल कटही त आगे पीछे नहीं दे दूंगा, मंडी वंडी ले। वो तो बहुत पैसा हे, दारू पीता हूँ, अपने पैसा से पीता हूँ कथा। वो भी मर्द हे। वो मर्द हूँ तो पीता हूँ कथा। त का दारू 5000 में आही जी? दारू ह 100 रुपया, 120, ओरिजिनल गोवा रहिथे त 120, तब 5000 में थोड़े आही। लफड़ा करथा तेन ह 3 लाख के रथे ना जी। तैं धरे होगा तभे थोर थोर निकाल के झिक झिक के पिया तो। ले काली जुवार पंचायत में आज जमा कर दूंगा। हाँ, बिल्कुल जमा करना हे, 5000। काली जुवार। हाँ, हाँ। वहाँ लंग जमा कर दे। अउ सुन भाई, हाँ। तोका 2000 एकर चलते हे कि तहूँ अपन भाई का थोड़ा समझाए रहते जी, कचरा कूटा हे फेंकाई ह अच्छा बात नो हे। अउ बड़े आज, बड़े का ज्यादा समझदारी होना चाहिए। अब मैं वही खेते लंग देखे हूँ तो तेरा आपे धर के दौड़े शुरू कर दिया हे। आपे मन बताओ। हाँ, मैं घर से सुबह तो ठीक बात। निकल जाता हूँ खेत। हाँ, फिर भी अरे देवर भौजाई में का झगड़ा होथे मोला मालूमे नहीं हे। मालूम नहीं। राजू भैया का इंकर बात का लंबा मत ले। ये दे तुरंत डिसीजन सुना तुरंत फाइनल कर इंकर। तो मैं कहे हूँ कमल तेन कहूँ मान्य हे। ठीक हे सरपंच साहब। ये दे तहूँ कल पटा देबे सियान मन के आगू में। हाँ। अउ बढ़िया दे लड़ाई झंझट मत होवा, सुघर रहा दोनों भाई हे, हे ना? हाँ। अले अब हमन चला, ठीक हे ना? ले चल। चलो, चलो, चलो भैया। बढ़िया, बढ़िया रहिहा। हाँ। बढ़िया खा भैया। चलो ठीक। दोबारा लड़ाई झगड़ा मत करिए।